अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ में भली कार माया गजाला। अब सब खां पहिरियां हिकु नज़र हेडलाइंस ते। हुकूमत ऐं एहतिजाज कंदड़ पाबंदी मढ़ियल तंज़ीम TLP विच में मुआहिदो तय थी वियो। आलमन ॿिन्ही धुरियुनि में टियाकुड़ी जो किरदार अदा कयो। मुफ्ती मुनीबुर रहमान जो चवणु आहे त ॿिन्ही धुरियुनि ॻाल्हियुनि लाइ हाकारी रवैयो अख़्तियार कयो। मुनासिब वक़्त ते मुआहिदे जा नुक़्ता पधरा कया वेंदा। ईंदड़ 10 ॾींहनि में मुआहिदे जा हाकारी नतीजा साम्हूं अची वेंदा। मुआहिदो कंहिंजी सोभ ऐं शिकस्त नाहे। मुआहिदे जे नतीजे में स्टीयरिंग कमेटी जोड़ी आहे जेका उन जी निगरानी कंदी। कमेटी जो सरबराह अली मोहम्मद ख़ान हूंदो। वॾे वज़ीर शाह महमूद कुरैशी जो चवणु आहे त मुल्क खे बहरान खां बचाइण लाइ आलमनि जा थोराइता आहियूं। हुकूमत ताक़त सां न पर ॾाहप सां मसइलो हल करणु घुरियो। अमुन बहितरी जो रस्तो ॻोल्हियो वियो आहे। सिंध में धारियनि जी आबादकारी बहरिया टाउन ज़मीनुनि ते कब्ज़नि ख़िलाफ़ सिंध एक्शन कमेटी जे सर ते सखर में एहतिजाजी रैली कढी वई। पीर चौक ताईं निकितल रैली जी अॻवानी डॉक्टर कादिर मक्सी, रियाज़ चांडियो ऐं सैयद ज़ैन शाह कई। अॻवाननि जो चवणु आहे त सिंध जे वसीलनि ते कब्ज़ा बर्दाश्त न कया वेंदा। सिंध जे हक़नि जी हासिलात ताईं जिदोजहद जारी रहंदी। हैदराबाद ऐं भरपासे वारनि इलाइक़नि में डेंगी जा केस वधण लॻा। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान डेंगी जा 10 नवां केस रिपोर्ट। सिविल अस्पताल हैदराबाद जे डेंगी आइसोलेशन वार्ड में दाख़िल मरीज़नि जो अंग 25 थी वियो। डेंगी मरीज़नि जो अंग 342 ताईं पहुची वियो। मीरपुर ख़ास लॻ खान रोड ते नांगे शाह कब्रिस्तान मां कार मां फोती हालत में मिलियल नौजवान अब्दुल रहीम राजड़ खे पैसनि जी ॾेती लेती तां क़त्ल करण जो इंकिशाफ। पुलिस ॿिनि जवाबदारनि हरेश लोहाणो ऐं अकरम मुन्नड़ खे गिरफ़्तार करे वरितो। जवाबदार ख़ैर मोहम्मद लाशारी रूपोश। झंडो मरी लॻ ॻोठ उम्मीद अली ख़ासखेली में जवाबदार कुहाड़ियुनि जा वार करे हिक शख़्स खे क़त्ल करे छॾियो। पुलिस अब्दुल ख़ालिक ख़ासखेली जे क़त्ल जे इल्ज़ाम हेठि आयल लालचंद भील खे गिरफ़्तार करे वरितो। पुलिस मूजिबि वाक़े जी वधीक जांच हलंदड़ आहे। पिथोरो में खाई रोड ते ट्रालटिंग थी रिक्शा में चेन में फासण सबब पारू कोली फौती जो लाश तालके अस्पताल पिथोरो मुंतकिल कयो वियो। कंदकोट में इंडस हाईवे ते ओवरलोड ट्रक कार मथां किरी पई। औरत फोत, 4 ॼणा ज़ख़्मी। हेवी मशीनरी ज़रिए ज़ख़्मी नाहे फोती औरत खे कढियो वियो। ज़ख़्मी ऐं फोती औरत जो लाश सिविल अस्पताल मुंतकिल। चिलाड़ भरिसां बोरेलो स्टाफ वटि मोटरसाइकिल ऐं केकड़ो विच में टक्कर। मोटरसाइकिल सवार नौजवान अब्दुल गनी कुंभर फोत थी वियो। दरिया खान मरी भरिसां ॻोठ मौलवी गुल मोहम्मद ख़ासखेली वटि तेज़ रफ़्तार ॿिनि मोटरसाइकिलुनि में टक्कर। ॿिनि औरतुनि समेत 4 ॼणा ज़ख़्मी, अस्पताल दाख़िल। खानपुर महर वेझो खानगढ़ जे महर सरदारनि में सरचार्ज इम्कान खां पोइ GDMPA सरदार अली गोहर महर बिरादरी जो कठ गोहर पैलेस में घुराए वरितो। कठ में अली गोहर महर पारां सरदार मोहम्मद बख्श महर जे नंढे भाउ बंगुल खान महर जी शादी में शिरकत करण या न करण बाबति बिरादरी खे एतमाद में वरितो वेंदो। ॾखण लॻ ॻोठ हैदर चांडियो में चांडिया ऐं उमरानी बिरादरी जी ॿिनि धुरियुनि में हलंदड़ तकरार जो ईरान में निबेरो। फ़ैसिलो मीर लियाकत खान रिंद ऐं अली दोस्त खरोज़ जी सरपंची में थियो। ॿिन्ही धुरियुनि मथां मजमूई तौर 2.5 लख रुपया ॾंड मुक़रर। धुरियूं खीर खण थियूं। आवाज़ टीवी सीता रोड जे रिपोर्टर राजा चन्ना ते बासर वॾेरे जी चुर्च ते पुलिस जे वेशाणी तशद्दुद मथस केस दाख़िल करे जेल मोकिलण ख़िलाफ़ सॼी सिंध में कलमधड़ियुनि जो एहतिजाज जारी। खैरपुर, ठट्टो, मीरपुर बठोरो, रानीपुर, दरिया खान मरी, दादलगारी, फरीदाबाद, मातली ऐं टंडो बागो में एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। साफ़ियुनि पारां PP चेयरमैन वॾे वज़ीर आरजी सिंध ऐं DI जे हैदराबाद खां वाक़े जी शफ़ाफ़ जांच कराए
सहाफ़ी मथां दाख़िल केस ख़त्म करे तशद्दुद में मुलविस एहलकारनि बासर वडेरे ख़िलाफ़ कार्रवाई करण जो मुतालबो। मुल्क में वधंदड़ महांगाई, बदअमनी ऐं बेरोज़गारी ख़िलाफ़ PDM जे सॾ ते सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में एहतिजाजी मुज़ाहिरा। ठटे, जामशोरो, मटियारी, सांगड़, कंबर, मीरपुर बठोरो, दोदापुर ऐं ॿियनि शहरनि में मुज़ाहिरा। अवामी तहरीक ऐं सिंधियाणी तहरीक जे सॾ ते बि मलीर, हैदराबाद, ठटे, टंडोलैया, टंडो मोहम्मद खान, मेहड़, दिगड़ी, वाई पांधी ऐं ॿियनि शहरनि में महांगाई, स्कूलनि में वधंदड़ फ़ीयुनि, पाणी जी खोट ऐं सिंध जूं ज़मीनूं खपाइण ख़िलाफ़ एहतिजाजी मुज़ाहिरा कया विया। ICC T20 वर्ल्ड कप में अफगानिस्तान जो नमीबिया के खटण लाइ 161 रन्सुनि जो टारगेट। अबूज़ैबी में जारी मैच में अफगानिस्तान तरफ़ां मोहम्मद शहज़ाद 45 ऐं हज़रतुल्लाह ज़ाज़ाई 33 रन्सूं ठाहियूं। नमीबिया जे बैटिंग जारी। ॿिए मुक़ाबले में भारत ऐं न्यूज़ीलैंड जूं टीमूं विच में